जोहार संगवारी हो, स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी बहू ममता में। संगवारी हो, ये है मइके व्लॉग अउ मैं हूँ फिलहाल मोर मइके में, अउ मइके में है आज मोर आखिरी दिन। जी हाँ संगवारी हो, अतक दिन के मस्ती के बाद, अतक दिन के घुमई फिरई अउ मजा के बाद कह सकथो आप मन हा, फाइनली आज हमन जाबो घर। त सबेरे सबेरे के बेरा आय, माँ ह लिपत हे चूल्हा ला संगवारी हो, देख सकथो आप मन हा। अउ चूल्हा ला लिपत हवे एकरा, अउ मैं ह एमे रेसिपी करथौं, तेकर सेती माँ ह कथे कि ते अभी रेसिपी करबे, त एला बढ़िया से मैं ह लेप लगा देथौं, अइसे कहिके। त मैं केहेंव कि चलो एला मैं कैप्चर कर लेथौं अउ आप मन ला दिखा भी देथौं, अउ जिंदगी भर के लिए ये याद जो है ना, ओला रख लेथौं संजो के। जी हाँ संगवारी हो, माँ के बिना मइके कल्पना नइ करे जा सके। माँ रहिथे ना, तभे मइके आए के जेह मन होथे संगवारी हो। माँ हे तभे जेह मइके के इच्छा जागृत होथे, माँ बाप हे चल मिल के आबो, अइसे कहिके। बस यही सब चीज़ रहिथे संगवारी हो, का करबे, है ना, जीवन में ये सब चीज़ लगे हवे। अउ एकर बाद संगवारी हो, हमर नाश्ता पानी होगे रहिसे। नाश्ता पानी के संगे संग म खाना पीना के भी तैयारी होगे रहिसे। त खाना पीना म जो भी बनत हे आज, देखव आप मन ह। त आज हमन जाने वाला हन घर। काव्या के पापा के फोन आए रहिस हवे, ओह आही अउ ओकर बाद हमन जाबो, मोर बहिनी भी आज ही जाही। त एके संगरा घर ह एकदम हो जाथे सुन्ना। त माँ ह घलो कसकटाही संगवारी हो, सब कोई इहाँ जे ह बोर मरही त कहात हवे, एके दिन सबो कोई चल दहू तहन हमन ला अच्छा नइ लगही। अउ एकरा पूरा काम मोर जाथे मोर बहिनी के ऊपर। जब हमन सब कोई जाथन ना त माँ कथे, "बेचारे मन अपन ससुराल में कमात रहिथे, तिही करते बेटी," अइसे कहिके। तहन हमन कथन कि ले तोर शादी होही तब हमन करबो अइसे कहिके। त यही सब चीज चलथे संगवारी हो। देख सकथव एकरा गोभी ला धो दे हे, आलू भांटा सब ला, अउ मोर बहिनी ओकर साग बनाथे। एकर पूरा रेसिपी सीजी व्लॉगर ममता में ही जाके चेक कर सकथव आप मन ह। अउ मोर लइका मन तो बहुत ज़्यादा मजा करत हवे, काबर कि अभी ओमन ला मिले हे बढ़िया घूमे फिरे बर। अब स्कूल जाए से अभी मना हे तेकर सेती। त एकरा सिंपल से साग जे हे बने रहिस संगवारी हो। अउ रात को ही खाए रहेन राजमा पूड़ी, ये सब चीज़ खाए रहेन। बाबू के जन्मदिन वाले व्लॉग ला आप मन देखे हो ओमे। त ये देखव माँ ला। अउ अभीचे हरे संगवारी हो, मौसी आइस हवे, यानी कि मोर मौसी, त मोर माँ के ए बहन हरे। अउ ए मौसी से भी ना एक बहिनी छोटे हे, मतलब ए छोटे मौसी के पहिली वाले हरे मौसी। मतलब बहुत झन हे ना संगवारी हो, तेकर सेती आप मन ला कइसे बताओं, सात बहिनी होथे मोर माँ मन ह। त एकरा मोर बहिनी होगे तैयार, तैयार नइ होए, साड़ी बस पहिने हे अभी फिलहाल। अउ बाबू ला खिलावत हवय खाना, त बाबू ला भी रेडी कर दे हे, अपनो होगे हे। अउ ए तरफ बनत हे मोर रेसिपी दूध फरा। जी हाँ संगवारी हो, खाना पीना के बाद अब मैं बनात हूँ दूध फरा। त आज दूध फरा बनात हूँ, दूध फरा के रेसिपी आप मन ला बहुत जल्दी मिलने वाला है। व्लॉग थोड़ा लेट होगे, का करबे, काम वाम के कारण, अउ थोड़ा सा तबीयत ठीक नइ रिहिस, तेकर पाए के एडिटिंग नइ हो पाइस हे। त मौसी कहे रिहिस संगवारी हो कि मैं आहूँ तुहर मन से मिले बर, 1 घंटा बर सही आहूँ अइसे कहिके, तब आए रिहिस हवय। अब ये देख सकथो आप मन ला मैं पुराना घर ला दिखात हूँ, ते तो देवता खोली, अउ आप मन तो देखेच हव देवता खोली, मतलब एकरा जहाँ मैं पहिली रहत रहूँ वो। अउ ये हमर ड्रेसिंग, मोला बहुत ज़्यादा पसंद है मोर ड्रेसिंग हा, अउ ये काफ़ी पुराना ड्रेसिंग हरे संगवारी हो। हमर घर के जितना फर्नीचर, जितना दरवाजा, सब चीज़ है ना, पूरा पापा के हाथ के हरे। एकर सेती हमन कोई चीज़ ला नइ बदलन वहाँ के ला, काबर कि पापा के याद जो है घर में हवय संगवारी हो। अउ पापा के हाथ के बाते अलग है ना, मतलब पापा बनाए हे त मोर पापा ह गवर्नमेंट जॉब करथे, अउ ओकर संग संग में कारपेंटर भी रिहिस संगवारी हो, यानी कि बढ़ई के काम भी करे। अउ अभी फिलहाल जब से एक्सीडेंट होहे बंद कर दे हे। त देख सकथव बाबू ह सो गे हवे खाना वाना खा के, अउ ओकर मम्मी जब तक के होवत हे रेडी। अउ महूँ ह बाबू मन ला सुबह से ही तैयार कर दे हूँ। अब ये देखव मौसी के छोटे बेटी ला, अउ मौसी मन ह बस मिलिस हवे, खाना वाना तो नइ खाइस हे, काबर कि अपन मइके भी गे रिहिस मौसी ह, अउ वही तरफ से आइस हवे, त कथे कि वहाँ खाना वाना खा के आथन, त नइ लगे, नइ खावन वावन कहिके। त मैं केहों कि रुक जाओ थोड़ा देर करके, त हमू मन बस निकलने वाला रहेन, त मौसी कथे हमू मन ह बस निकलत हन, वहाँ भी रुके रिहिस हवे अपन मइके में 2 दिन, तब ज़्यादा समय नइ रुक सकन, अइसे कहिके। खेत वेत हे न संगवारी हो, त धान वान ला भी लुवाना हे। त देखो चल दिस हे मोर मौसी मन ह, अउ थोड़ा देर मौसी मन से मैं बात वात करे हूँ, अउ ओकर बाद चल देथे मोर बहिनी ह, अउ ओकरो पतिदेव आगे हे ओला लेगे बर। अउ आखिरी तक के व्लॉग में जरूर से बने रहू, काबर कि आप मन ला छठ पूजा के व्लॉग भी देखे ल मिलही भिलाई सेक्टर 7 के, ठीक है ना? त जरूर से देखहू। त एकरा मोर बहिनी ह पेड़ पौधा कुछ फूल उल के लेगत हवय। अउ ये जो साड़ी पहिने ना संगवारी हो, एला वो मीशो से ले रिहिस हवय, मीशो से ले रिहिस हवय ऑनलाइन। बहुत ही सुंदर साड़ी हे अउ बहुत अच्छा लगिस मोला तो। एकर प्राइस कतना हे मोला ध्यान नहीं आत हे, अउ बताए रिहिस हे पर, त ओकर हिसाब से साड़ी बहुत सुंदर हे, कलर अउ कपड़ा बहुत अच्छा हे, संगे संग वहाँ सिले सिलाए ब्लाउज मिलत हे, का चाहिए अउ। त एकरा वहू मन ह चल देथे, अउ माँ ह देखो पैसा देवत हवे अपन नाती ला, अउ ऐसे ही होथे माँ, हमन जब भी जाथन ना पेट्रोल भरे ले, तुँहर गाड़ी घोड़ा लेके आथो भाई, तुमन ह कहिके पैसा वैसा दे देथे, हमन ह नइ लेन फिर भी से, कइसे करबे, माँ तो माँ होथे, है ना। त ये देख सकथव अपन ओकर दमांद ह नहीं नहीं कहात हवे, त अपन नाती ला धरा दिस हे माँ ह। त हर बार जतना पेट्रोल लगथे जरूर से ओतना वो दे के कोशिश करथे। अउ ये देखो संगवारी हो, एकरा चल देथे मोर बहिनी मन अभी। अब एकदम सुन्ना लागत हवे अउ मोला अच्छा नइ लगत हे। काव्या के पापा अभी तक नइ आहे, हमन भी तैयार होके देखत हन, अभी आही तभी आही कहिके। त एकरा माँ के रोवासी आगे संगवारी हो, अउ बाबू से एकदम लगाव हो जथे ना, आथे त माँ ह रो डरथे, जब भी जाथे तब भी अच्छा नइ लगे ओला। त ये देखो कइसे देखत हे तेला बाबू ह, अउ बाय बाय करत हवे, बहुत ज्यादा खुश हे बेचारा ह। अपन घर जाए बर तो हर कोई खुश रहिथे। जय जोहार संगवारी हो, नमस्कार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी बहू ममता में। संगवारी हो, आज है शनिवार अउ 13 तारीख। हमन जात हन हमर ससुराल, मतलब आज जाबो। काव्या के पापा अवैया है, आए नहीं अभी तक। मोर बहिनी है जस्ट अभी अभी गिस हवे। अब मैं व्लॉग के शुरुआत जो है कर दे रहूँ सुबह से, थोड़ा थोड़ा करके क्लिप थोड़ा थोड़ा जे लेवत रहे हूँ, त अब भी मोला समय मिलिस हे, अउ अभी मैं आप मन से बात करे बर आ हूँ। त आज हमन जाबो संगवारी हो, काव्या के पापा कहे रहिसे कि कल आहूँ करके, मतलब शुक्रवार को, त मैं मना कर दूँ, कल हमन के अलग प्रोग्राम रहिसे, जैसे कि आप मन ह जन्मदिन वाले देखे हो बाबू के सेलिब्रेशन। त बाबू बहुत ज़्यादा जिद करत रहिस ना कि नानी नाना सन मनाहूँ कहिके, त ओकर सेती हमन ह केक वेक ओकर नानी मंगवा के बढ़िया से कट वट करवाए हन। अउ अच्छा लगिस संगवारी हो, सब कोई के फोटो वोटो खिंचवा के एक याद जो है लेके जात हूँ मैं यहाँ। अउ ओकर बाद जो है आज हमन जाबो घर। त एकरा मैं ह बनात हूँ अभी दूध फरा रेसिपी, यही बनात हूँ मायके में ही, काबर कि घर जाहूँ ना त जे दिन जात हूँ वो दिन ना मोला कुछ करे ला नहीं भाई, बहुत ज़्यादा मतलब बहुत दिन तक रह रही ना, 2-4 दिन भी, कतनो दिन भी रहा, याद जरूर से आथे। त वैसे होथे संगवारी हो, त घर में जाहूँ त बस आराम करहूँ, ऐसे हे। रेसिपी वेसिपी 1-2 दिन तक नहीं करहूँ, काबर कि दो तीन रेसिपी यहाँ के हे, ओला मैं अपलोड करहूँ। त चलो फिर चलथन नीचे, कुछ कुछ सामान बचे, कपड़ा लत्ता बचे हे, ओला मैं ह कर लेथहूँ पैक। अउ थोड़ा सा बूंदा बांदी होथे, मौसम खराब हे, जैसे कि आप मन ला दिखत होही। त चलो फिर चलथन। त एकरा हमर दूध फरा बढ़िया से बन गे रिहिसे, देख सकथव आप मन ह। एकर पूरा रेसिपी सीजी ब्लॉगर ममता में ही जाके चेक कर सकथव आप मन ह। मैं ह पैकिंग वैकिंग सब चीज़ कर ले रहूँ संगवारी हो, एकर आगे कोई वीडियो नहीं कर पाएंव। एकर आगे आप मन ला देखे ल मिलही छठ पूजा के वीडियो, जो कि भेजे मोर चाची सास ह, सेक्टर 7 भिलाई के। बहुत ही प्यारा वीडियो हे, जरूर से पसंद आही आप मन ला। अउ छठ पूजा के बहुत ही अच्छा दर्शन कराए हे जाके। अउ पता है मोर चाची सास ला कि मैं ह वीडियो डालथों, मैं बहुत ज़्यादा शौकीन हों कहिके, त देखो सुबह सुबह जाके बेचारी कितना मेहनत करे हे। अब एकर हमर मन के झोला झांगड़ी हो गए पैक, जैसे काव्या के पापा आही ओकर बाद हमन ह चलबो। त ये देखो संगवारी हो, ये पूरा श्रेय जाथे मोर चाची सास ला, अउ वो ह बढ़िया से वीडियो जो है कैप्चर करे हे। अउ ए आय भिलाई सेक्टर 7 के, देख सकथव आप मन ह। मैं तालाब में तो गेच नहीं हूँ, अभी तक के नहीं गे हूँ। जात हूँ भिलाई बहुत घाव, पर ये तालाब में मैं ह एको घाव नहीं गे हूँ संगवारी हो। पर आज वीडियो के द्वारा मोला दर्शन करे बर मिल गे, घाट पूजा देख सकथव आप मन ह। वैसे मोला छठ के बारे में ज़्यादा नॉलेज नहीं संगवारी हो, झूठ नहीं कहूँ मैं ह, बहुत ज़्यादा मैं कुछ नहीं जानव। त जो भी चीज़ होथे आप मन अपन आँखी से ही देख लेव। अउ मैं ह बता तो नहीं सकूँ कि का कइसे होथे, कइसे का करे लगथे, का पूजा होथे। अतका जानथव कि ठेकवा के प्रसाद बहुत बढ़िया लगथे अउ ठेकवा के प्रसाद जे छठ में बनथे। त देख सकथव आप मन ह कतेक सुंदर घाट लगत हे, एकदम सुंदर सजे हे अउ सब कोई के भीड़ जे हे अउ भी ज़्यादा अच्छा लगत हवे। त बस बहुत ही सुंदर लगत संगवारी हो, सब कोई दिया बाती करत हे, पूजा अर्चना करत हे अउ छठ माता सबके मनोकामना पूरा करे अउ सब खुश रहे। अउ का कहूँ मैं ह, सबके मनोकामना पूरा हो। अउ यही खुशी में बहुत अच्छा लगिस मोला कि वीडियो ला मोला मिल गे। अउ एला बहुत दिन से आहे तब से मैं डालहूँ डालहूँ कहात हूँ, मैं कहूँ कि चलो आखिरी वाले व्लॉग में जे ऐड करहूँ, ऐसे करके एला कर ही नहीं पात रहे हूँ मैं ह। त सब कोई दिन बढ़िया से तैयार व्यार होके एकदम बढ़िया से घाट में पूजा करे बर आथे। अउ ये व्रत थोड़ा लंबा चलथे संगवारी हो, काबर कि मैं देखे हूँ भाई वीडियो में बहुत झन मन व्रत करथे त कइसे कइसे करथे तेला थोड़ा बहुत, त ज़्यादा कुछ नॉलेज नहीं करके मैं आप मन ला कुछ नहीं बतात हूँ, बाकी आप मन तो जानते हो, है ना। मैं आज तक के छठ पूजा नहीं देखे हूँ, मोर आँखी के, मतलब एकदम आमने सामने नहीं देखे हूँ संगवारी हो, ऐसे वीडियो में ही देखे हूँ मैं ह। त ये देख सकथव आप मन ह, कतेक सुंदर व्यू हे, कतेक सुंदर नज़ारा हे, अउ कइसे लगत हवे एकदम सब कोई के भीड़ ह। त चलो आगे मैं लगा देथव म्यूजिक, आप मन करो एंजॉय। मोला ना संगवारी हो, सबसे ज़्यादा जे पसंद आथे ना छठ पूजा में, वो रहिथे नाक से सिंदूर जो लगाथे ना एकदम से, वो देखे म बहुत सुंदर लगथे। अउ सब महिला मन अतना सुंदर तैयार होए रहिथे, अतना सुंदर दिखथे ना सबके सब कि पूछो मत। अउ खास करके जो सूपा में ये देखो गन्ना वन्ना लेके आए हे ना, सब चीज लेकर बांधे हे। अउ हमन जैसे देवउठनी में गन्ना वन्ना के रखे पूजा उजा करथन ना, वैसे टाइप के। त एमे भी बहुत प्रकार के पूरा सिजेरियन के फल वल होथे, सब चीज होथे। अउ ओकर बाद फिर घाट में आके बढ़िया से पूजा अर्चना होथे। सब लोग लइका मन देखो कतना बढ़िया से तैयार होए रहिथे। त ऐसे सब चीज होथे संगवारी हो। अउ भीड़ भाड़ तो कोरोना के कारण पिछले बार शायद नहीं हो पाए रहिस, तेकर कारण से ए साल अच्छा खासा भीड़ लगत हे, देखे म मजा भी आत हे। अउ शायद सब ला मजा भी आइस होही ए साल छठ पूजा म। त भिलाई के बहुत ज्यादा जे हे भीड़ भाड़ इही जगह होथे अउ घाट में। त संगवारी हो, कैसे लगिस आज के व्लॉग हा आप मन ला, जरूर से मोला कमेंट बॉक्स में लिख के बताओ। उम्मीद हे पसंद आइस होही, त ज़्यादा से ज़्यादा लाइक शेयर, संगे में जो भी नवा चैनल ला सब्सक्राइब कर दू। अउ अब आगे आप मन ला व्लॉग मिलही मोर ससुराल में पहुँचे के बाद, जैसे कि देवउठनी व्लॉग आप मन ला बहुत जल्दी मिलने वाला है। थोड़ा से लेट होगे, एकर बर आप मन मोला क्षमा करहू। ज़्यादा से ज़्यादा मोर वीडियो ला शेयर करो संगवारी हो, अगर पसंद आथे त। अउ चलो फिर मिलथों आप मन से जल्दी एक नवा व्लॉग के संग। तब तक बर मोला देव विदा। नमस्कार, जय छत्तीसगढ़, जय भारत।